नीकी देवी जिंदाबाद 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 नीकी देवी जिंदाबाद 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 श्री राम कुशवाहा जिंदाबाद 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 श्री राम कुशवाहा जिंदाबाद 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 ग्राम पंचायत कुटिया के जनता जिंदाबाद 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 ग्राम पंचायत कुटिया के जनता जिंदाबाद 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 नीकी देवी जिंदाबाद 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 नीकी देवी जिंदाबाद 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 श्री राम कुशवाहा जिंदाबाद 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 श्री राम कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। रख के ईमानदारी दांव पर सच्चाई से जीता हूँ, रख के ईमानदारी दांव पर सच्चाई से जीता हूँ। विकास करूंगा ये मैं माँ भारती की सौगंध खा के कहता हूँ। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सब लोग इहे कहता। हाँ तो भोली भुलाए के नहीं थे अब की नीकी देवी के ही जितावे के बाद कैसे विकास होई केकरा प्रयास होई सब लोग इहे कहता। टूटल बनली हो गौवा के गली हो दिक्कत भइल रहता। के बावे चोहे तहनी मन नेता लहवे के बाहो। नीकी देवी के जी तहर के बहो बाकी ई नहीं के मुखिया बनावे के बहो। नीकी देवी के जी तहर के बहो बाकी ई नहीं के मुखिया बनावे के बहो। जहाँ शंख बजा भाईचारे का, अमन की होगी एक नई आजान। काबा भी होगा, काशी भी होगा, लेकिन सबसे पहले होगा हमारा हिंदुस्तान। नीकी देवी के चारों ओरी हालानु बा पूरा कहत टोला मोहल्लानु बा। हाँ तो भुलाए के नहीं थे अब की श्री राम कुशवाहा जी के ही जितावे के बाद नहीं पावे विश्वास जीती है तो करी है विकास। नीकी देवी के चारों ओरी हालानु बा पूरा कहत टोला मोहल्लानु बा। घरे घरे चल के सबके बतावे के बाहो। नीकी देवी के जी तहर के बहो बाकी ई नहीं के मुखिया बनावे के बहो। नीकी देवी के जी तहर के बहो बाकी ई नहीं के मुखिया बनावे के बहो। नीकी देवी जिंदाबाद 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 नीकी देवी जिंदाबाद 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 श्री राम कुशवाहा जिंदाबाद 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 श्री राम कुशवाहा जिंदाबाद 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 ग्राम पंचायत कुटिया के जनता जिंदाबाद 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 ग्राम पंचायत कुटिया के जनता जिंदाबाद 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 नीकी देवी जिंदाबाद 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 नीकी देवी जिंदाबाद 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 श्री राम कुशवाहा जिंदाबाद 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 श्री राम कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। नदी नाला बनी रोड के विकास होई हो। केहू दुखिया ना अब तो निराश होई हो। हाँ तो भूले के बाद भुलाए के बाद नीकी देवी के ही जितावे के बाद सब लोग कराता सपोर्ट